माए, ए माँ। आगी के? बाबू आया कोनी के? ना, कोनी आया सै। तो इब तो दोफार हो सै, इतनी गर्मी पड़ै, न्यू कह घंटा चरा ल्याया कर बस इन्नै। ए बैठ गया होगा उड़ै अर लेट गया होगा, ना आँख लागी, वो न्यू ऐसा सो जाया करै छाया देख के नै। थारे बेटे तै भी बात हुई थी, रास्ते में थी जब फोन आया था। अच्छा। दो दिन हो गए, कती छाती भर राखी, चली जा घरां। न्यू बेरा मैं आड़ै दिल्ली पड़्या हूँ कोचिंग खातर, तू उड़ै जाके बैठ गई। मखा जांगी, तो माँ नै भेजी हूँ, मखा दो चार दिन खातर। मैं न्यू कहूँ, आज बैग ठा लिया ना, जब तक फोन चाल पड़ी, घरां पहुंच गई। माँ एकली सै, बाबू तो डांगर लेकर लिकड़ ज्या सै। मखा पित्तर बैठ ले बस, म्हारी जा सूं। ए, मेरी आसंग सी कोना थी, अर उसका फोन आया था, मन्नै कह दी, बेटा मेरी आसंग कोनी। ज्यांतै फोन कर दिया होगा तेरे धोरै अक तावली चली जा। बस तो माँ, हुण नै तो या बात सुणन की डील थी, फेर तो तमनै बेरा सै, जै थारै हो जा जुकाम भी, उनके तो पैर तले की जमीन लिकड़ जा सै। या बात तो तू सही कहवै है, अर मैं तन्नै कहूँ, इसे इसे बेटे भगवान सब नै दे। बहुत चिंता रह सै मेरी उसनै। ए माँ, देख गर्मी में कती बावली होगी, मैं तो तेरे पैर भी ना दाबे मना। ए, कोई बात ना, के हो गया, बूढ़ सुहागण हो, भगवान थारी जोड़ी बनाए, कमाई में बरकत दो। अरे पैर दबाई घाल राखी सै माँ नै। अच्छा। न्यू बोली जांदे बेरा तेरी सासू के पैर दाब दिए और मेरी तरफ तै दे दिए। मखा ठीक सै माँ, बटुआ में पाऊंगी। ओ तेरी का, के घाल लिया इसा? के घाल लिया? सासू बुआ के तिल तागे हैं, जीजी और के तिल तागे, 5 किलो तो घेवर घाल राख्या है। ओ तेरी को, न्यारे डब्बे घाल राखे सै। घेवर का न्यारा, मिठाई, या तो वा है प्योर उसकी मेवा की। न्यू बोली तेरी सासू नै पसंद सै। अच्छा, पूरा ध्यान रखै न्यू तो। और अरे माँ, इधर से एक मिनट। ये ले, ये धर दे अपना। ले। अच्छा, ले आई। चलो, यो काम तो ठीक हो गया। ए माँ, मैं न्यू कहूँ थी पाँच सै। 500? तो छह की कही थी रे? गया तो था बाबू, बेरा ना किस पे लेके आया सै। न्यू कहवै था बेटी पाँच ए बणे। फिर मखा लाख एक तो सुसरा कर लेगा, फिर ओड़ सोड़ पाँच भी बहुत सै। ए, इब कड़ै तै लाख कर लेगा, वो तो 6 लाख मुश्किल तै करके ल्याया था। और जड़ै पाँच बणे, उड़ै 6 लाख कर लिया, और तेरा बाबू 1 लाख में तो किमे नी बिजली पड़ै थी, और ठा ले रे। इब के बताऊं माँ, पर साची पूछै नै तो मेरी तो भाभी इनमें छोह में हो रही थी, नाक चढ़ा रही थी, आंधी के गले भी ना लागी ढंग सर। न्यू बोली, बोला बटेऊ कै भेजो ये रुपये, मेरे धणी तै क्यों ना दिए, वो अपना काम शुरू कर ले बाहर। ए पड़न दे नै, उसकी तो आदत हो रही है, हूँ भी उसका मुंह देख्या, 24 घंटे चढ़्या रहै अर माथा में तोड़ी पड़ी रहै सै। अर न्यू कह्या करै, भाण बेटियां लिया दिया आगै आया करै सै, उसकै किमे हाथ तै ना छूटै, जिद्दे तो बरकत कोन्या, ना तो वो छोरा इब नै कदे का नौकरी लाग जाणा था तेरा भाई। हाँ, बेरा ना के घुट्टी प्या राखी है भाई माँ। वो तो देख ले, इतना हेज करया करता मेरा, तन्नै देख्या कोनी आड़े भी रहा कितने दिन। हाँ। ना, दो दिन रह आई, बस एक बार सांझ नै रोटी खावां थे जब तो बैठा था, किस तो धुन में रह है, बाहर चला जाएगा सवेरे पहले, रात नै आ जाएगा, धणी बेर भीतर बड़े रहे, लड़ाई करे हैं, झगड़े करे हैं, रुके तो सुनी जा, जड़ में भी ना बैठा। हाँ, वो छोरा तो बड़ा ऊंचा से बोलता, आड़ै भी आ जांदा जी, खूब मेरे गेल भी बतलाया करदा रे। इब ना रह रही वा बात। ये ऐसी है कि ईसा ही वो कर दिया टिंगर। अरे माँ, मेरा तो बड़ा जी दुख पाया जब मैंने भाई कान देख्या, पर के करूं, कलह नै मार दिया वो। रात नै 11-11 बजे तक भीतर तक रुक के आवे है। भाई कसूती है सब, और वो इसी शुद्ध दिखेगी, जण तो इस बरगी कोए है कोनी शरीफ। मेरी माँ तो भरड़ भरड़ रोवे थी, समझा के तो बतेरी आई सूं, मखा खुद का आपा खोए लेगी और पाछे टूटे पाछी से ना ही सेवा कर देंगे। हाँ, हाँ, वो आप पानी का गिलास लेके कोनी पिया जा। अरे कोई बात नहीं बेटी, भगवान उसकी भी सुनेगा, तेरे भाई की भी। और? लाग जाएगा नौकरी। ये धर ले, हैं, और अपने सूट देख ले, दो दिए सैं, एक तो कढ़ाई का, एक छापे का। कोई बात नहीं, देख लेंगे अपने ही से। हाँ, अरे माँ, मैं न्यू कहूँ थी लुगड़ी लेना तो भूल गई, ब्याणी ना गई मैं। कोई बात नहीं। हाँ, ले चाय बना दी हूँ मैं, दो पी लेंगे दोनों जनी, हैं। सोनू, ओए, बाहर आ। क्या बात होगी बाबू? के बात होगी? मन्ने बतानी पड़ेगी? तन्ने बेरा कोनी? पैसे क्या है जोगा? अरे सै के किसे कर्म का तू? अरे हरामखोर, तू जीना हराम करा के तन्ने मेरा। जाऊं बाबू, इंटरव्यू दे के आणा था। कितने के इंटरव्यू देगा? तेरे इंटरव्यू कोनी होवे, म्हारी होण लागी पंचायत इब गाम में। अरे वा छोरी घरां आ बैठी, मेरा घर तै लिकड़ना बाहर नै मुश्किल हो गया। क्या खातर? के छोरी मांगण आगी, पीसे मांगण आगी। और तेरी वजह तै वो 1.5 किला गहने धर के अर 5 लाख रुपये लेके दिए। अगर तू क्या कर्म का हो ना, ओडर छोरे हुए पाछे, बाप धर धर भूल्या करे। बेटे जमीन का न्यू लारा लगा दे, पर तन्ने होया है ना जब तै उस टाइम का रुपये लगवाण लाग रहा है, आज तक एक पीसा को लिया है? तो बाबू एक बात बता, मैं कड़े तै ल्याऊं? होरां की ढाल चोरी डकैती करण लाग जाऊं, फेर नाम रोशन हो जाएगा? रुपये ना ल्याया ना तो घर नै उलाहना भी कोनी लेके आया अक तेरे छोरे नै यो गलत काम कर दिया। अरे तू तो सही भी तो कोनी करता, गलत भी करेगा तो सही तो कोनी करता तू। अरे किमे सही करे ना तो मेरे टिका ही तो हो जा कालजे में। तो बाबू एक काम कर ले, गहना टेक्या है, आधा किला बेच दे, रुपये भी उतर जाएंगे अर अगला भी कोनी मांगेगा। वाह रे वाह, वाह बेटा, बड़ा स्याणा रे तू तो। अरे मूर्ख, अरे नालायक, अरे हरामखोर, न्यू देख तै, मन्नै 1.5 किला गहणा धरया अर तू के आधा किला बेच दे। जो मेरा बाप दादा की पुरखां की जमीन सै वा, जिस खातर मैं मरदा हांड्या हूँ, अर तेरी खातर सब किमे करया, अर आज तू आधा किला बेच दे, कर्जा भी उतर जाएगा। तो बाबू, मैं नू बता, करूं के? मन्नै 5 लाख रुपये चाहिए, अर ल्या के दे। मैं कड़े तै ल्याऊंगा, जद अपणे पै ना थे तो क्यूं देवै था उसतै, नाट जावै। अरे वाह, छोरी घरां आके बैठ जा रे। लोग तड़कै मेरी माटी कूटैं रे, रुपयां खातर, तो छोरी घरां बैठा दी, अगले नै छोड़ दी। तन्नै के बेरा इस बात का, घर बसाणा किस तरह, पर तन्नै तो खा कै घसरड़ी गेर दिया। तो मेरा ब्याह भी ना करा होया ना बाबू, तो भी ठीक था। हाँ। ब्याह कराणा जरूरी था, उसका और खर्चा मेरे गेल्यां बंध गया। मेरा ब्याह ना हो रहा होंदा तो छोरी का सब किमे नाम करा दिया। तेरे खर्चा लागे है? के ल्यावै सै तू? कौन सा खर्चा करे है? अरे कदे सब्जी ल्या के दी सै घर में तन्नै? 2 रुपया पकड़ा के ल्या के बाबू, ले बाबू, आज मेरी मेहनत करे रुपये ले आऊं मैं। ल्या सकते खर्चा? दे बाबू, मेरे पै तो किमे सै कोनी। हाँ, नौकरी लाग गया तो मैं कर ल्यूंगा, तेरे पै बोझ कोनी पड़ण दूं। बोझ है? अरे इसतै फालतू और बोझ के पड़ेगा? जिस जवान बेटे की हट्टा कट्टा होंदी सुआंदी, उसनै कमा के बाप खुआवै, अर बेटा खाट बैठा बैठा गचड़ गचड़ गिट्टे जा। अरे बात सुन ले, अगर यो घर मन्नै चलाणा है ना, तो इस घर में तेरी कोई जगह कोनी। निकल, बाहर ले। बाबू, मैं कित जाऊंगा? तू निकल। के आ गया? सोनू। परे नै ले, चल। क्या? मैं कुछ चल जाते। अरे तू आगे न मर ले। सोनू, सुन। बोलो। इस सासू की ले इसके गेल्यां पड़े। तेरी वजह तै छोरा आवारा होया है, समझ गई ना? स्याणा, अरे जवान छोरा है, कित जागा, कित ना जागा, कोई उल्टा सीधा कदम ठा लिया ना, फेर कित जांगे? अरे बहू के बारे में तो सोच ले कम तै कम, वो तो तू अपणी पसंद की लेकर आ रहा है। आज सै ना, आज किस वजह तै काढ्या है? इसनै न्यू बेरा पटेगा दुफारी का, कि दुफारी में घाम किस तरह लाग्या करते के ऊपर। किस तरह लाग्या? हाँ। अरे, उसनै तो बेरा ना पटेगा ना पटे, थारी चिंता में मैं मर जाऊंगी। अरे। क्यों? अरे तन्नै वो अच्छा लगा, मैं कोनी लगदा के? अरे मन्नै के कोनी करा, मैं मेरे कान्ही जमा ए कोनी देखण लाग री तू। सारी बार उसके बारे में सोचे, उसनै कोनी समझा सके तू। क्यों ना देखती मैं तेरे बारे में, क्यों ना सोचती मैं तेरे बारे में? अरे सोचण तो या नौबत कोनी आवै। कौन सी नौबत? या नौबत है जो आज आ री। ए, घणी जिद अच्छी ना होती स्याणा, मैं बताऊं तन्नै। देख बात सुन। लिया चोर है ना, मत छोड़। मैं तो एक तर लाख उसनै बड़न कोनी दूं, जिस दिन 5 लाख रुपये लेके आ जाएगा ना, उस दिन ढूंढ पाटेक लेगा और तू मनसा ही भीतर हो ले। बस। 5 लाख? हाँ, 5 लाख। जो इसकी वजह तै वा जमीन मैंने गहणे धरी। अगर यो कहण जोगा होंदा ना, अगर इसनै घर पर ल्या के तो राखे होंदे, तो मन्नै क्यां नै जमीन बेचणी पड़ै। तन्नै बेरा मेरा हंस कितना रोवै है। अच्छा, छोरा ल्या के देवैगा। अरे तन्नै छोरी दे दिए 5 लाख रुपये, यो कमा के ल्यावैगा जब तू उसकी झोली में जब भी इतने घालने थे। तो उसकी भाण कोनी लागै, तेरी छोरी कोनी वा? उसका घर कोनी बसाणा, उसको तोड़ना है, अक वा घरां बैठाणी है। यो तो नालायक बैठे छाती के ऊपर, बहू आके बैठ जा, अच्छे लागैं हैं। क्यूकर समझाऊं तन्नै मैं? मन्नै ना समझावै, मैं समझ लिया जितना समझना था। आज तक समझदा हूँ मैं, तेरी जो कहा ना, सारी मानी। कित मानी तन्नै आज ताईं मेरी? क्यों? हैं? अरे तन्नै हमेशा अपनी चलाई है इस घर में, हमेशा छोरा कोस्या है तन्नै, हमेशा छोटी तै लेकर बड्डी बात कितनी है वो। कितना? मन्नै कोस्या है? सही कहवै है, तू माँ सै ना, तन्नै तो रो के दिखा दिया। अरे मैं तो बाप सूं, हर बाप अपणे बेटे नै कामयाब होंदा देख्या करै, न्यू कोनी देख्या करै कि यो गली में धक्के खांदा हांडै। पर तू सै ना माँ, माँ बण रही है तू तो, तेरा हेज घणा पाटै सै। आज राह की बात कह दी तो भी मुश्किल लागै तेरे। तन्नै तो हमेशा राह की कही है, मन्नै हमेशा गलत शिक्षा दी, तेरा यो मानना है। बोल बाली पड़ जा आराम तै, ना उसके गेले तेरी देही भी समार मांगै है। खून खा लिया हरामखोर नै। इब क्यां तै रोण लाग रही है माँ? तेरे करे होड़े आगे आए हैं ये। अर मैं तो न्यू चाहूँ हूँ, तेरे और धक्के लागणे थे उसकी गैल गैल, जब बे बेरा पटै तन्नै। अपनी जबान नै ना आड़ै लगाम दे ले। क्यों? समझ में आई? जिस दिन तै घर में बड़ी है ना, उस दिन तै मेरे छोरे नै के बेरा के के कहण लाग रही है। तो गलत कहा करदी, सही कहा करदी, जो भी कहा करदी। आज तेरी वजह तै, तेरे सुसरे की वजह तै वो इस घर में कोन्या। अरे मेरा इकलौता छोरा, वो घर तै धक्के मार के ना बाहर काढ दिया। शर्म आणी चाहिए। निकम्मा था, ज्यां तै काढ्या है। कीड़े पड़ के मरेगी, अपणे खसम नै गाल बकण लाग रही। मेरे तै फालतू मत बोले, अपणे में झांक ले, तन्नै के करया है? खुद की तो गलती मानै ना रही। अपणे में झांक लूं? अरे पेट पाड़ के जाम रख्या मन्नै, अर फेर भी न्यू कहै अपणे दुनिया जामै है, तन्नै न्यारा काम करया है। फिर जाम के दिखा नै, इसे संस्कार देवे, काबिल बणावै उसनै। संस्कार तू लेकर आ रही है, हैं? तेरे घरक्यां नै दिए हैं के? अक आदमी गैल क्यूकर बणा कर राखणी चाहिए, क्यूकर ना राखणी चाहिए। आदमी काबिल होया करै, जब बणा कर रख्या करै लुगाई। छोरे में कोई कमी कोनी। नंगड़ का के करूं मैं? अरे लुगाई में इतनी ताकत हो, उसके प्यार में इतनी ताकत हो, आदमी नै सही रास्ते चला दे, पर प्यार तै पेट कोनी भरया करै। तू वजह है उसनै निकम्मा बनाण की। मन्ने क्यों निकम्मा बनाया है? जिस दिन तेरी कोख तै पैदा होया था ना, निकम्मा तो उसे दिन बन गया था वो। देख लिया मन्ने तेरा असली रूप, ठीक? अरे डायन है तू, डायन। कसम, तेरा घर तै लिकड़ के जा रहा है और तू और भी तासन लाग रही है उसने। नू ना देखती, अरे घर तै लिकड़ के जा रहा है, कदे किमे कर ले, ते तेरा सुहाग है वो, जब कुछ हो गया ना, ते कित्ते की कोन्या फिर तू। गरजन आले बादल बरस्या ना करें, किमे बस की ना उसके, कमा के तो खाया नहीं गया। तेरी ये हरकत है ना, तेरी ये हरकत, उन्ने आज यो दिन दिखा दिया। अरे तम दोनों जने क्यों मेरे छोरे के पीछे लाग रहे हो? अरे कमा के खवा देगा, खा भी लेगा। कद खवा देगा? सबर कोना थारे, सबर कोना। तम देख के कती राजी नहीं। तन्ने तास्या वो, अरे रपिये छोरी ती दे दिए थे, क्या हो गया? तेरे क्यों कोस्या मेरा छोरा? सही कोस्या। आए देवां ना तू, आए जो तेरे भीतर ते लिकड़े हैं, बताऊं, दिखा देंगे तेरे मेरा दिन में तारे। बात ना दिखा, ठीक सै, नौटंकी करण की कोई जरूरत ना है। अर मेरे भाई ने उस दिन के कही थी, लड़ाई करके मत आइए, इब तो मेरा खसम ए कोनी, तो आड़े मेरा के काम सै, घर परिवार सब किमे मेरा, मैं तो या चाली, रो ले तू तेरे कर्मा नै आड़े बैठ के। कर्मा नै रोऊंगी मैं तो, जिस दिन तै ब्याह ली आई थी ना, उस दिन तै तन्ने रोड़ा गेर रख्या हमारे घर में। और तेरी वजह तै मेरा छोरा मन्ने छोड़ के चला गया। अर नू नी बेरा किस हालत में है, ना किमे खाया है, पिया है, ठीक सै, के कर रहा है। अरे बेशर्मो, कीड़े पड़ेंगे थारे, कीड़े। सोनू, के बात होगी भाई? नू क्यूकर बैठा रहा? के बताऊं भाई, बाबू ने घर तै काढ दिया आज। बेबे खातर रुपये ठाए होंगे। नू बोल्या, तू ल्या कित्ते तै भी। अच्छा, रुपये नहीं लेके आवे तो मेरे घर में तेरी कोई जगह कोनी। के जिंदगी मेरी, ना लुगाई मेरी, ना बाबू मेरा। मेरे तो नू ए नहीं समझ में आंदी करूं के, इसा जी करे मैं खा पी के ना अपनी जान दे दूं। भाई, समझूं मैं, अंकल रुपये तो ले गया था, पर रुपया बिना है ना, कोई भी इज्जत ना करे अपनी। इस दुनिया में रुपया ही सब किमे है। या तो मैं भी समझूं हूँ, मेरा के जी कोनी करदा कमाण का, पर कोई आधार तो कोनी। सारे धक्के खा के हार लिया, ऊपर तै घरक्यां ने भी साथ छोड़ दिया ही। अगर या बात है ना भाई, पीसे कमाए बिना घर नै ना बड़ जाइए। घर के तो के इज्जत करे थे, बाहर के भी कोनी करेंगे। या मैं सोचूं भाई, अब करूँ तो करूँ के, मेरे तो पाए ना उठते किते ओड़। तू घबरावै ना भाई, इतने दिन की उठा बैठी है, अपनी भी इतनी जान पिछाण है, किते न किते मैं तेरे काम की सेटिंग करा दूंगा। चल खड़ा हो, मेरे गेला चल तू। भाभी। मधु, न्यू क्यूकर? सोनू जी भी आए हैं के? ना, वे तो ना आए। के बात भाभी, मन्ने आड़े देख कर राजी ना हुई तू? आणा नी था मन्ने? ना, राजी हुई खूब, पर एकदम तैनू फोन फान भी कोन्या आया तेरा पहला, जा तो पूछूं मैं तो। अपणे घर आण तै पहला मन्ने फोन करणा पड़ेगा इब? तू तो गलत समझण लाग रही है। गलत के, तू कहण नू लाग रही है भाभी। तन्ने मेरा आणा अच्छा ना लाग्या तो मैं चली जांगी। ना ना, इसी कोई बात ना है। के बात होगी हूँ अचानक तै एकदम तै? बात के होती भाभी, इब उस घर में मेरा रह का कोई फायदा तो कोनी, जब उड़ै मेरा आदमी ए कोनी, अर पति तै तो सासरा होया करे। के मतलब? के कहण लाग रही है तू? कित गए सोनू जी? आप तो ना गए किते, धक्के दे के काढ्या गया घर तै। काढ दिया? नू किसने काढ दिया अर क्यों काढ दिया? के बात होगी इसी, बता नै। मेरे सुसरे ने काढ दिया, काम धंधा किमे करै ना था। तेरे ती तो नहीं कुछ कही होगी? ना, मेरे ती के कहते। इब मन्ने नू सोची, जब वो उस घर में कोनी तो मेरा उड़ै रह का कोई फायदा ए कोनी। मन्ने तो मेरा पीहर दिख्या ज्यां तै मैं आगी। बात तो तन्ने ठीक कही है तू, पर है ना, न्यू नहीं आणा चाहिए था मधु, एक बार फोन कर देती, मैं तेरे भाई ने भेज दूं और लेण ताईं। तो भाभी मैं आगी, मन्ने गलती कर दी के आके? मैं तो गलती ना की। तू राजी कोनी हुई भाभी मन्ने आड़े देख के? ना ना, राजी क्यों ना होंगी, पागल, किसी बात करण लाग रही है? जब इतनी बड़ी बात घर में हो रही है तो एक बार तेरा भाई चला जाता तो किमे न किमे तो समाधान लिकड़ै। तो इब बता दी मन्ने तेरे तै बात, अर बात करे का कोई फायदा भी कोनी। वो ए कोनी उस घर में, किस तै बात करोगे थम? तो फिर नू घर तै काढे तो काम थोड़ी ना चाले है। इब किमे न किमे तो समाधान लिकड़ेगा। बेरा कोनी भाभी, मन्ने तो के समाधान लिकड़ेगा। कोई बात ना, तू सोच ना करे, जो भी होगा देखी जागी। चल, चाय पाणी पी ले एक बार। सुणै है के? कोए घर नै भी आ रह्या, चाह पाणी की पूछ्या करै। के चाह पाणी? घर में के हो रहा है, के ना हो रहा है, बेरा भी है तन्नै? पागल कुत्तन तो ना पाड़ ली तू, हैं? डाढ़ डूढ़ तो नहीं हो रही तेरे? मेरै किमे ना उभर री, सोधी कोन्या, क्याहें की भी तन्नै। अरे के बात सै, के कळ्या खाओगी मन्नै एक दिन? अरे किमे बात ना चीत, ड्यूटी पर तै आया सूं, चाह पाणी की पूछण तो कोई नहा धो के सर पर चढ़ी है। के बात सै, मन्नै बात बता पहली। ध्यान तै सुण जब तो बताऊं, उल्टी सुणाण लाग जाओ। तेरी बेबे आके बैठगी घर नै। न्यू बता, इब क्यूकर तै बाहर लिकड़ां, के मुंह दिखावां उन्हें? शर्म कोन्या आई माड़ी सी भी। मधु आगी घर नै? हाँ। मन्नै तो ना दिखी, मैं तो इब आया जी। कित जा रही है? काकी धोरै जा रही है। और कित जावै थी, एक कसर रह रही है, गालां गालां हांडेगी। और नू दिखावेगी कि मैं रूस कै घरां आ रही हूँ, घरां बैठी हूँ। वो सोनू काढ दिया उनके घर के धक्के मार के नै, तो या तो नहीं काढी थी, इन्नै तो अपणा सुथरी ढाल बसाणा चाहिए। बटेऊ धक्के मार के काढ दिया घर क्यां नै? हाँ, धक्के मार के काढ दिया। अर या तेरी बेबे, या आपे चाल कै आगी। इन्नै नू शर्म कोनी आई, तेरे बाप की, तेरे भाई की के इज्जत रहेगी गाम में? करी कराई पे पाणी फेर दिया कती। खराब माटी करके धर दी छोरी नै। अर मैं तेरे तै एक बात बताऊं, इब तू कान खोल के सुण ले, इसकी वा खराब माटी कर, जो इसनै बेरा पाट जा, इसनै नू महसूस हो जा के घर तो वो हो है जड़ै ब्याही जा, यो छूट जा है पीहर। के खराब माटी करूं, गाम राम तै डर लागै है। तड़कै नै सौ सौ उलाहणे दे देंगे, तन्नै भी भूंडी लागण लाग जाऊंगी। रे जिस लुगाई के धणी मर जा, वे सारी उम्र काट दे अपणे सासरे में। रे इसका तो जिंदा जागदा सै। अगले नै सोच समझ के घर तै काढ्या होगा कि किमे काम धंधा कर लेगा, इसका मतलब नू कोनी कि या झोला ठा कै आड़ै आ जा। मन्नै तो इसके सासरिये ही इसे लागै। बता, अपणा छोरा घर तै काढ दिया। अरे इकलौता सै, उनकै पांच चार छोरे सै। तो फेर नू ए कहणा चाहूँ हूँ मैं भी, उननै भूंडा कोन्या लागता, के बेरा नू काढ्या हो, अक किते कामयाब हो जाएगा। हो लिया कामयाब, खराब माटी करणी थी म्हारै इस घर की। अर मैं इस छोरी नै सुथरी ढाल समझा के आया था, मखा किमे बात हो जा तो मेरे धोरै फोन करिए, पां ठा के ना चाल पड़िए। अर इसनै वाए करी, कोई सेवा पाणी करण की जरूरत नहीं है, कोई आवभगत करण की जरूरत नहीं है, काम करवा इस पै सोणी ढाल। समझाई तो कोन्या तन्नै, समझा देवै ना, तो आज या नौबत कोन्या आवै। समझाण तो मैं तन्नै भी लाग रहा हूँ। और मैं तो तू समझ जाएगी। मैं नू कहूँ, ईब कह दे छोरी नै, ईब कुछ नहीं बिगड़्या इसका, ले कै झोला और उल्टा चल्या जा। एक बात बता स्याणी, मैं इस घर में बड़ा ना हूँ, बड़ा मेरा बाप सै, वो सर पे बैठा है मेरे। मैं कहंदा अच्छा ना लागूं, वो कहंदा अच्छा लागेगा। तो फिर बाबू नै कह दे यार, तेरे तै ना कही जांदी तो मैं कहूँ जा कै नै। अरे तो एक के दम के सरसों में तेल भरे करेगी तू ईब, एक के दम कह दूं, रुक्के मार दूं। आ जाओ सारे, सुण के इसनै ताड़ो। बाबू तै भी बात करूंगा, सारे काम आराम आराम हिसाब तै होंगे ना। पर तन्नै तो हाय तौबा, हाय तौबा मचा दी एकदम। तौबा ना मचाई, डर लागै है, चौगरदे देखणी पड़ै है। तन्नै बेरा इज्जत बेइज्जती का, मैं तो फद्दू हांडूं सूं, गाम राम तो मन्नै बेरा ए कोनी किसा है। कती शर्म का चोला तन्नै पहर लिया। कहंदी भूंडी लागूं आज तन्नै। अरे तू सही कह है, पर तो डट्या भी करै, जुबान नै डाट्या भी करै। इब नू बता के समाधान लिकड़ेगा इसका? लिकड़ जा समाधान, समाधान तो यो है, तू चाह का कप बणा ले, सैट देणी ही। चाह, चाह, ये चाह पी पी देख किसा हो लिया। अरे किसा कोनी हो लिया, यो सर का दर्द है ना, यो चाह तै मिट सकै है। मिट लिया। धोरै बैठ दी, चै, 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 इस कान में बड़ै, इस में लिकड़ै है। मैं गलत चै चै करूँ के, नू बता दे। तू गलत चै चै कोनी करदी, तू सही करै है। अरे चै चै कोनी, तू भै भै करेगी, थप्पड़ मार दिए, खड़ी हो ले नी। मेरे पै पार बसावै बस। किसे नै कोना पड़ी, सब अपणे अपणे में राजी हैं। मेरे कानी कोई भी ना देखता। मेरा ना किसा बाप है, बेटे की कती परवाह नहीं इसनै, जीवै मरै के करै। कित जाऊं मैं, कित टोहूं? परवाह तन्नै है, हमनै के परवाह है? तन्नै कोना परवाह, जब परवाह हो ना तो टोह के ल्यावै। आज मेरे बेटे नै 6 महीने होगे गए नै, उसका नू भेद नहीं लाग लिया है। मैं अपणे मुंह तै कहूँ भी किस तरह, वो जीवै, मर गया, किस हालत में है। और तू, तेरे कितना निर्दयी बाप मन्नै आज तक नहीं देख्या। देखे भी कोनी गी। कोई दिन मैं मर जाऊंगा, फिर एक सब मरेंगे नू तो। एकली का राजपाट रहेगा, ऐश करिए आराम तै आड़ै। हाँ। तन्ने कोई तू ना मरे, तेरे के सै, मरते कोना। हाँ, तो मार दे तू मन्ने, जहर दे दे। मैं क्यों मार दूं? और अच्छा होता, मेरे छोरा जितिन तन्ने घर तै बाहर काढ, मन्ने भी गैल काढ देता। मन्ने कमरे में क्यों रोके था तू? मैं कोना जी सकती मेरी औलाद के बिना। जी क्यों कोनी सकदी? जीण लाग रही है। अरे मैं भी तो जीऊँ सूं, मैं भी तो आदमी हूँगा, मेरा भी तो जी होगा। अक मैं काठ माटी का बन रहा हूँ? वाह, तेरे कैसा भला माणस तो मन्ने धरती पर ना देख्या। मन्ने बेरा मैं क्यूकर जीण लाग रही हूँ। अर इस जिंदगी ने तू के कहे? अक तू भी जीण लाग रही है, मैं भी जीण लाग रहा हूँ। तू तो काठ पत्थर का ही बन रहा है, तेरे कोना भीतर में लाग रही। तेरे तो लाग रही होगी। ठीक सै, तेरे लाग रही तो काम चला ले, म्हारली किसने दिखे है? तू तो माँ सै ना, तेरा तो बेटा सै वो, तेरी तो ममता उभरेगी। अरे मेरे तो माँ कोनी, मैं किसके आगे दुख रो ल्यूं? मेरे लिए क्या दिखण देता ना, और हमेशा तन्ने तो मैं दोषी लाग्या ना हर चीज में। बीर अर मर्द है ना, एक गाड़ी के दो पहिए हो हैं, ठीक? पर तू नू देख, तन्ने ते लुढ़का रखी है, तू मेरा कोना रह रहा ना अपनी औलाद का। वो देख ले, के सोचा था तू बुढ़ापे में बहू सेवा कर देगी, हैं? कर दी होगी, वा चालगी। भला या बहू बढ़िया है, तू घटिया है। बेरा लाग गया हो ना बढ़िया घटिया का। खा ले टूक, खा ले परोथणे तू। के बात? तन्ने दुश्मन दिखण लाग गया के? अक मैं किमे खा पी के मर जाऊं? तू तो दुश्मन उस दिन तै दिखा जिस दिन तन्ने मेरा छोरा काढ्या घर तै। अरे तो तेरा छोरा आगे 70 मिन्नत करी थी, किमे काम धंधा लाग जा, किमे काम धंधा लाग जा। अरे वो घरां पड़ा टूक तोड़न लाग रहा, तन्ने उस टाइम कोनी दिक्कत है के? उसने कह अर जितना मन्ने ज्ञान देण लाग रही, उसने सिखावै अर किमे। अच्छा, आज मेरा छोरा तेरे टुकड़े पड़ रहा था के? अरे तेरी ए तो औलाद थी यो सब किमे, कमाई धमाई किसकी थी, नू बता दे, हैं? अक किते और भी लुगाई बणा रखी थी ना उड़ै, वो भी औलाद तन्ने पैदा कर रखी है। के बोले सै तू? जो तन्ने सुणा है। मुंह संभाल के बोल, नी थप्पड़ आए का होगा मुंह को। हाँ, मार दे, जब जीता मार दे मन्ने, मैं जीना भी ना चाहती। हाँ, बस क्यां ना जीवेगी तू? मन्ने एकला धर्म संकट में फंसा के छोड़ दे, तू क्यों जीवेगी? तन्ने तो मरना दिखे सै। अर वो लिकड़ के चल्या गया, उसने सोचनी चाहिए थी। आप कौन जा, घर कौन था इसका वो? हाँ, वाह। चिट भी तेरी अर पट भी तेरी। घर तै तू काढ लिया उसने, अर फिर नू भी बाट देखा वो कित तक उल्टा आ भी जागा। तेरी ए औलाद सै वा, जिद्दी है वो भी पूरा। ज्यूकर तू जिद पड़ रहा ना, नू उसने भी जिद ठान रखी है। वो ना बड़ा इतना तू ना लेकर आ लेगा उसने घरां। मेरा सर ना दुखावे, सारा दिन धंधा फूक के आया हूँ, ठीक सै ना? हाँ। सुख तै टुकड़ा खा लेने दिया कर। अरे तेरी तो 24 घंटे कलह होगी या, किसे टाइम कोनी डटण दे तू। जिस माँ का बेटा छाती के तले तै लिकड़ जाया करे ना, उस माँ के ऊपर के बीते तू के जाणे है? तू तो बाप सै। अरे तू तो खेत में जाके टाइम पास कर ले, घरां तो मैं रोऊं, मैं बिलखूं अपने बेटे बिना। तू ना जानता मेरी आत्मा कितनी रोए चाहे। कोई समाधान सै अगला इस चीज का? सै कोई रास्ता? अरे तन्ने के राग बना के बैठ गई तू, मेरा बेटा काढ दिया, मेरा बेटा काढ दिया। इसते न्यारी कोई बात आवै सै? तन्ने कदे पूछी सै खेत में पानी किस तरह लगा गया, कितना पानी लग गया है, खाल समारा है, कितना समारा है, फलाने के रुपये ठा के दिए थे, वो दिए सै कि ना दिए सै? मन्ने मेरे बेटे के आगे कुछ भी ना दिखता। मेरे ताईं सबतै बड्डी दौलत मेरा बेटा था, और जो कि तन्ने खो दिया। कोस ले, और कोस ले, और मार तेरी छाती के मैं। तन्ने सुकून मिल जाएगा। यो कौन देखे? सुकून मन्ने मिलेगा। अरे मेरा बेटा घर तै बाहर जा रहा है, सुकून भी मन्ने मिलेगा। सुकून तो तन्ने मिल रहा है, जो तन्ने ना दिखता है मेरा बेटा। कमाल की लुगाई है बे तू तो, हद पार कर दी तन्ने सारी। अरे तू सात फेरे लेके आ रही सै, दुख सुख की साथी सै मेरी, तन्ने तेरा बेटा बेटा दिखण लग रहा, मैं कोन दिखता के तन्ने, मैं कौन से कुएं में पड़ूं? हाथ जुड़ा ले, कहो तो पाँव पकड़ लूंगी तेरे, मेरे तै कुछ मत कह। हाँ, कुछ ना कह। नू ए बोले जागा तू। ठीक। मेरा सिर खावै तू कती। हाँ, बस तेरा दुश्मन दिखाई देवै है। हाँ, दुश्मन दिखूंगा मैं ही बे। क्या ने? बेटा दिखे तन्ने तो, आज म्हारी माँ होंदी तो म्हारी माँ भी हमने छाती के लगावै अर वा भी कहवै अर भाई समझा तेरे लाल ने, किते काम करे, पर क्या ने तन्ने तेरी तेरी दिखे, म्हारे ले कोन दिखे किमे भी। शालू। हाँ माँ। आई कोड बर हो गया तन्ने आई ने, मैं तो बाट देख के आई सूं। के बात? बात के होती माँ, बेरा ना के बुरे कर राखे, भगवान क्यों पीछे लाग रहा हमारे। एक तरफ देखो ना, तो देख सासरे की तरफ तो सब क्यां की खुशी दे राखी है। धणी सरकारी नौकरी में है, अच्छा काम चाल रहा है, अच्छी जमीन है, कोई हारी नहीं बीमारी नहीं। और जब अपने घर कानी देखो ना, पीहर कानी, रोणा आवे है। ते बुढ़ापा में बाप मेरा दुखी होता रहे, भाई का नू ए ना बेरा इतने महीने हो गए है कड़े, हैं? माँ मेरी है, वा बीमार रहण लागी। अर भाभी, भाभी तो बुरा वक्त देखते ही अपना घर छोड़ के चली गई। सब किमे तो बिखर गया उड़ै। बेटा, नू कहा कर, कर्म के लेख हों सारे, कर्मां में नू लिख राखी सै। अर नू बता, तेरा सोच करया था कि सब किमे ठीक हो जाएगा? के करूँ तो माँ, रक्षाबंधन आवे ही, हर बाहण अपने भाई के राखी बांधेगी, ताकि भाई उसकी रक्षा करे। अर एक मैं अभागण बाहण, इतने साल ते अपने भाई के राखी बांधी, अर आज वो कित है, के मुसीबत है उस पे, कुछ ना बेरा मन्ने, कुछ ना कर पाई मैं अपने भाई खातर। देख बेटा, न्यू ना करे, तू भी बीमार हो जाएगी खामखा ने। बस हम तो भगवान तै यही प्रार्थना कर सकां, वो जड़ै भी हो, बस सही हो। एक बात बताऊं माँ, मन्ने हमेशा नू लागे है, कुछ भी हो, पर यो सब किमे मेरे कारण हो रहा है। ना तो मैं वे 5 लाख रुपये ल्याती, ना बाबू भाई ने घर तै काढता, अर ना भाभी छोड़ के जाती। यो सब किमे मेरे कारण होया है। अरे, मन्ने अपना खसम तो टूटी पे चढ़ा दिया, पर भाई के सपना पे पैर टेक के चढ़ाया है। जब वो पैसा भाई ने मिल जाता ना, तो शायद उसका भी बढ़िया काम चल जांदा। तू बावली हो रही है के? यो फैसला तो तेरा बाबू ने लेणा ए था। अर एक बात बता, जब उड़ै पीसे लगा भी देंदा अर वो कामयाब ना होंदा, फेर? उसके कर्म में नौकरी होगी ना, तो मिल जाएगी। Our new तो शुक्र मना, एक जगह का तो सुख सै तेरा बाप नै, न्यू तो शांति है, अक जमाई तो नौकरी लाग गया। मैं तो बस इतना ही चाहूँ भगवान, तू सबकी सुणै है, कुछ भी करिए पर इसा कर दिए कि इस रक्षाबंधन नै मेरा भाई मेरा धोरै हो। आ जा, रो ना, न्यू ना करे। हाँ? रोगी खामखा बीमार हो जाएगी। अर आओगा, भगवान सबकी सुणे, देर सवेर तेरी भी सुणेगा। आज तो यही है माँ। बस तो। मधु, ये छोरी तो आसां को थी दया काम लाग रही सै। कहनी पड़ेगी घर नै चाल बेटी, काम पाछै हो जाएंगे। हाँ बेटी। हाँ बाबू। तेरा बुखार चढ़ रहा था काल, ये तो आड़ै काम करे सै, क्या खातर? बाबू, काम ना करूंगी तो और के करूंगी? मेरी भाभी का तो तन्नै बेरा ए है, उसने जमा जीणा हराम कर राख्या है। सांस ए ना लेण देती मन्नै, कदे किमे काम उगा दे, कदे किमे। आए फिर संदीप तै कब हो रहा है? भाई तै भी कही थी, वो भी नू बोल्या कि बे रोटी खाओगी तो काम तो करना ही पड़ेगा। अर नू बोल्या, काम तै बचदी तो तू आड़ै पड़ी है, तेरे सासरे क्यों ना गई तू? जाते ना गई। ए बेटी की आड़ै तो मर हो सै, ब्याह थ्या दे ना, और सासरे में बेटी सौ की सौ हो सै छोरी, और बाप चाहे लखपति हो और घर नै छोरी बैठ जा ना, बहुत मुश्किल हो जा सै। तो बाबू, मैं के जाणबूझ के बैठी हूँ? तू बता ना मन्नै या बात। ए बेटी, तेरे कर्म माड़े सैं, जाणबूझ के कोई कोनी बैठे, अपना घर बसा के सब राजी सैं। सही कहा बाबू तू, कर्मां में सुख ना लिखवा के ल्या री मैं, रोणा ही रोणा मेरी किस्मत में तो। अर असली बात तो या है बाबू, अगर आज मेरी माँ जिंदा होंदी तो झट देणी ही अपनी बेटी नै छाती कै लावै, पर वा तो भाभी है ना। सही कही है किसे नै, भाई भाभी किसे के ना होते, माँ बाप तै पीहर होया करें। बेटी, माँ तो माँ हो सै और भाभी भाभी हो सै, हैं? माँ आगे तो सारा दुखड़ा रो ले, भाभी आगे के कह दे। और भाई की भी भाई के बताऊं, मर तो देखो होए जा सै, वो न्यू सोचा कि मैं खाऊंगा तो या जो ठा के जागी, हैं? जी तो उसका भी बळदा होगा, भाई भाण सै, जी म्हारा भी बळै, म्हारी बेटी सै, के बळदा कोन्या? भाभी तै तो किमे कहंदी खाण ना हो बाबू, उसती तो किमे कहण का धर्म सै ही कोन्या। बेरा कोन्या बाकी सुभा किसकी सुभा ही कोन्या, कुकर ना कम तै कम नू बेरा सै भाई इसकै आट लाग रही सै, दुखी हो रही सै, जी बाड़े बैठी सै, ना कौन बैठ के राजी सै, हैं? सब अपना घर बसा कर राजी हैं, कोई पीहर में बैठना ना चाहवे। इब मन्ने के बेरा कोनी दुनिया कितनी बात बनावे है, के के बोले है मेरे बारे में, पर फिर भी चुप बैठी हूँ मैं, मजबूर हूँ। दुनिया तो भौंकण दे, देख भौंके जाए, दुनिया तो सब भौंकण की, हैं? ये जिसे दिन काटे है ना, तो बेटी काट ले। देख, मैं तो किमे तेरे तै कहंदा ना, मैं तो मेरी बेटी तै न्यू सोचूं भाई, घर बस जा तो और अच्छी बात है भाई, हैं? ना कि भूंडी लागे, ना कड़ ताड़ दिया मैं लाडो ने। ठीक सै बाबू, तो चल मैं यो काम कर आऊं। तू रहण दे, मैं कर आऊंगा, इतना किस बड़ के ले, मन्ने बता लिया। करना पड़ेगा बाबू, और काम तो ना, छो में आओगी मेरी भाभी, नू कह देगी, नू ए आगी, निगाह भी तो राखी जा मेरे पर 24 घंटे। करिए, चाल के चाह के लिए गोली ले ली बेटी, तेरा आराम हो जा, किमे बात कोनी, फेर आ जी चाहे बस लाडो। चल, और के, आ जा। बाबू, चल। किमे कहेगी तो मैं कह दूंगा उसने, आ जा। छो में आओगी। ए, आ जा, सुन लिया, किमे बात कोनी, सुनन के बनाए सां तो माँ बाप तो, आ जा। खेत में चालैगा के? माँ, बाबू। सोनू। के बात होगी माँ? कित चला गया था तू छोड़ के ने? तने एक बार भी याद नहीं, कितने दिन हो लिए रे, एक बार फोन तो कर दे, पूछ तो ले, तेरी माँ जीवे मरे, कित चला गया था? ठीक तो है ना तू? तेरे कुछ तो होया तो कोनी ना? कुछ ना हो रहा माँ, सब ठीक सै। तू कित चला गया था बेटा? ये किसके मांग के पहर रहा है? किसे के मांग के कोनी पहर के आया बाबू, ये तेरे बेटे की मेहनत के हैं। किसी बात करण लाग रहा तू? अरे बेटा, इतने दिन में घरां आया है, छाती के लाण के बजाय तू कचोद मारण लाग गया इसके। अरे ये काम तो तेरे पहले ही ना थे, उन्हें की वजह से तेरे यो घर तै काढ़ा, तासे जाया करता मेरे बेटे हैं। आज तो कम तै कम प्यार तै बोल ले इसते। माँ, मैं आ गया ना, सब किमे ठीक हो जाएगा। बाबू, मेरा माड़ा टाइम में काढ़या था थमने, आज मेरा टाइम बदल्या है तो मन्ने सबसे पहले थम ए दिखे हो। मेरे माँ बाप दुखी हो रहे होंगे, अर किसे बात की चिंता ना है बाबू। देख लिया, ये होया करे बेटा, ठीक है? ठीक सै बेटा, तू तेरी जगह सही था, मैं अपनी जगह गलत था। हाथ जोड़ के माफी मांगू। किसी बात करो तुम? तेरे बाप ने माफ कर दिए। जब तू धक्का नहीं मारा मेरे तै, तो मैं क्या जड़ पाना था? उरे हांडता मिलूंगा। कोई बात ना बेटा, छोड़ उन बातां ने, माटी गेर, जो होया करे अच्छे ती होया करे। मधु कित है माँ? मधु तो बेटा जिस दिन तू गया था, वो जब छोड़ के हमने चली गई थी। वा कोना रे, नु बोले, वो है कोना, तो मैं के करूंगी अड़े रह के ने? मरो जीवो कुछ करो तम चाहे। वा तो हमने म्हारे हाल पे छोड़ के चली गई। कोई बात कोनी, इस दुनिया में सब किमे पैसा है, पैसा ना होया करे ना तो माँ बाप पे ठोकर मार दे हैं। वा तो पराई जाई थी, टेंशन ना ले, मैं ले आऊंगा माँ उसने। ना बेटा, तू आ गया बहुत है, हमने जरूरत कोना उसकी। अरे बतेरी छोरी मिल जाएंगी, तेरा दोबारा ब्याह कर दूंगी मैं। किसी बात करण लाग री माँ? बेटा, जो दुख में साथ नहीं निभा सके ना, तो उसने सुख में लेने की कोई जरूरत कोनी होती। अगर उसने उस टाइम तू दिख जा ना और तेरी अच्छाई दिख जा, तो आज वा इस घर में बैठी पावै। पर वो उस टाइम पे छोड़ के चली गई, तो इब के फायदा हो घर जाके? लाग गई अक्कल बेटा। बाबू, रिश्ते नाते नू ना छोड़े जाया करें। दुख में तो थमने भी साथ कोन दिया था, तो क्या मैं थारे धोरे भी ना आऊं? ठीक सै, जब बेटा इतना बड़ा फैसला लेण लाग रहा, कुछ सोच समझ कर लेता होगा। आज मेरे बेटे ने अपने मन की कर लेण दे, तने कदे नहीं करण दी। ठीक सै। बैठो, आ जाओ। ठीक सै बेटा। काम करदिया न कट जाए तेरे, क्यों खा बड़ा जा तू गचड़ गचड़, जब किमे ना होंदा तेरे। तो भाभी, के काम ना करदी मैं, जो जो तू कहू वो ही करूँ हूँ। अच्छा, जो मैं बताऊं वो ही करे है। तड़के के वे भांडे जूठे पड़े हैं, क्यां तै कोई नौकरानी ला रखी इस घर में? एक साल हो गया तन्ने, क्यों म्हारी छाती में राध कर राखी है? तो तन्ने भी बेरा मेरी आसंग ना थी, बुखार चढ़ रहा था, इब कर दूंगी बर्तन साफ। ओहो, काम करदे तो तेरे में बीमारी बढ़ जाए है। इसी होंदी ना अपना ढूंढ बसावै, म्हारा उजाड़ेगी, नाश करेगी इस घर का। सही कहे, सारी गलती मेरी है, मैं अपने सासरे ने छोड़ के आड़े आगी। थारे तै बढ़िया तो मैं उड़ै ही थी। तो फिर के फोन करके बुलाई थी, क्यों आई थी? चली क्यों ना जाती? ना बतेरे कुएं जो रहे हैं। मन्ने सोची थी मेरा घर है यो, पर मेरा कोनी रह्या यो। क्यां का घर है? जिस दिन ब्याह थ्या दी थी ना, उस दिन तै वो घर है तेरा। इस घर में कोई हक कोनी। भाई, खड़ा खड़ा के सुणन लाग रहा है रे? बोले कोनी किमे? के बोलूं बेबे, लखण सै तेरे। तन्ने उस दिन में मैं समझा के आया था, अर अड़ै आया पाछे भी तू समझाई, पर तेरे समझ में कोनी आई। या सही करण लाग रही तेरे गेली। जिब्बे तन्ने बेरा पाटेगा, सासरा सासरा होया करे ब्याह करया पाछे। अर क्यों टेसुए बहाण लाग रही है, म्हारा को मर कोनी रह्या, ठीक सै? हाँ भाई, क्यों कहो छोरी गेली, अच्छी बात सै यार। हाँ बाबू, कितनी बदनामी करवा राखी इसने, बाहर लिकड़न जोगे कोन छोड़ राखे, अर छोरी घरां बिठा राखी है भाभी ने, मेरा नाम बदनाम करवा राख्या थमने, या घाली कोन्या जाती। ठीक कहण लाग रही है। तो इब कड़े धक्के मार दिया, कौन सा आवाज लेण खाता जीवे घाला। धक्के ना मारते ना तो को लुल्ला लंगड़ा देख के ना इसने गाड़ द्यो। इब राम राम साहब। राम राम तो ठीक सै, फिर जो बर्ताव करण लाग रहे हो ना इसके गेल्या, यो ठीक कोन्या। अर आज इस तरह बोलै है, जिस दिन या आई थी, उसे दिन उल्टी छोड़ दे, या नौबत ए कोनी आणी थी। साहब, मान्या हमारी गलती है, पर मैं इसनै महसूस कराणा चाहूँ कि जिनकै या ठोकर मार के आ रही है, वे इसकी खातर सही हैं। इन्नै बेरा तो पाटै। अर इसनै हाथां पर राख्या करते, अर या उनकी इज्जत नहीं करया करती। अर कौण लेण गया था इसनै? आपे आई थी या झोला ठा कै नै। अर धी बेटी अपणे ठिकाणे सुथरी लाग्या करैं। ठीक है बेटी, तेरा भाई, तेरी भाभी, जिस टाइम पर परिवार नै जरूरत थी ना, उस टाइम पर तो अपणा झोला ठा के आगी, आच्छी ना करी तन्नै। चाल इब भी, अक और सुणनी कसर रह रही है? अर जो बात सै पूछ ले, नौकरी लाग गए हैं कि ना लाग गए हैं। कदे वे फेर न्यू कहैं, आ जा भाई, झोला तैयार सै, ये काम धंधा ना कर दे। मैं तो मांगे पहर रहा हूँ, खेती करया करूँ किसे और की, सीरी लाग रहा हूँ, आगै नै हो ले। ढूंढ मुंह पाड़े बाट देखै है, या आड़ै इनके ताने सुणन खातर खड़ी रह है। चाल पड़ी, मेहंदी लाग रही है इनकै। तो बेटा आए, उसको बैठो, चाय पाणी पियो, रुक जाओ। दाम सोहणी ढाल भी दिया करांगे। हाँ। और कई दिन में थम पूरा 1.5-2 साल में आए सो। चाय पाणी तो मैं मेरे घर नै पीऊंगा। देख, करया तो आपां नै छोरी गेली गलत ए है, पर जै आपां भाण बेटी की मेर ल्यांगे, तो फिर भाण बेटी का घर बस्या ना करै। बाबू, बुरा मत मानियो। बेटी, बुरा मानण की किमे बात कोन्या, जो करया ना इसका अच्छा खातर करया सै। देख, इसका घर बस गया, इसका अक्ल लाग जाएगी, ये तो उठा के कोन्या आओगी।